हर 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 भोला गुरु महादेव। अउ कोनो नइ भेटेंव, नइ भेटेंव यार, रेंगेंव खारे खार, समुंदा के बजार रेंगत आएंव दोस्त। हाय रे सैया ला लेगइया बैरी, गाड़ी छूट जाए, गाड़ी छूट जाए। संगवारी हो, जय जोहार। मैं हूं चंपेश्वर गोस्वामी और आज हमर स्टूडियो में आए हैं हमर सावित्री दीदी, सावित्री कहार, सुप्रसिद्ध लोक गायिका, बहुत सुर के धनी है। वो सावित्री दीदी हमर बीच आए हैं, बढ़िया बढ़िया गाना सुनाही। अउ इनला हम ह सुनबोन तो सुनतेच रहि जबोन। फेर सबले पहिली हमर दीदी के स्वागत है। दीदी, जय जोहार। जोहार भाई। दीदी, सबले पहिली तो आपके सुंदर आवाज में एक बढ़िया से गाना सुनबो। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। तोर कनिहा मा बिराजे महादेव बघवा के छाला, तोर कनिहा मा बिराजे महादेव बघवा के छाला। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। जय भोले बाबा। जय भोले। हर हर महादेव। हर हर महादेव। भाई, भोले बाबा के कृपा है कि आप सरलग लोक गायकी के क्षेत्र म अपन नाम बना के रखे हवो, अउ आप तो अब अपन नोनी ला, अपन बिटिया ला घलो ए क्षेत्र म लाए हवो। तो दीदी, सब ह लोग लइका मन ला पैसा कमाए बर ये कर, वो कर, सब करत रथे, लेकिन आप ह संगीत के क्षेत्र म काबर लाए ओला? अब संगीत के क्षेत्र में हम एखर सेती आइस भाई, काबर कि शायद भगवान के कृपा है मोर ऊपर कि मोर जो पेट से जन्मे हे लइका, ओकरो गला में सुर है। अउ जब मोला पता चलिस कि मोर बेटी गा सकथे कहिके, ओला इसने गवाऊँ कि ये गाना ल गा के देख तो बेटा। वो पहली एक ठो का बोलथे सीरियल आए बच्चा मन के, जारू मारू ओ मेरे यार, तो वही गाना ल अब्बड़ गावय, तो ओखर आवाज़ भी मोला बहुत पसंद आए। तो फिर मैं ओला बोले, मैं एक ठो करमा ददरिया गात हूँ बेटी, ये दो लाइन गा के बता तो करके। तो संग में इसने सोय रहिस मोर, अउ मोर साथ में गइस, तब फिर मोला बहुत अच्छा लगिस हे आवाज़ ह, मतलब यह गाना गा सकथे ऐसे कहिके। तो फिर मैं सोचेंव कि एला मोर असन नहीं सिखाऊँ, एला कम से कम डिग्री के साथ सीखही तो ज़्यादा अच्छा रही करके फिर श्री राम संगीत महाविद्यालय है ना, वहाँ फिर गुड़िया ला जाके दाखिला करवाएंव ओखर पापा ल भेज के। ओकर बाद भी ओला लोक संगीत के शिक्षा आप देतेच रहे हो। जी। तो लोक संगीत में आप कौन कौन तरह के गीत ला जानथो? अब लोक संगीत में भाई मैं तो बचपन से जानत हूँ, करमा है, ददरिया है, सुआ है, पंथी है, ये आदिवासी गीत है, वो सब ला जानत हूँ। अच्छा दीदी, अब मैं ह तो आप ला बचपन ले लोक कला मंच में देखत हूँ। जी। आजकल लोक कला मंच में जाना कम होथे, लेकिन गाना ला तो आप भुलाबे नहीं करो। जी। तो जब आपके शुरुआत में लोक कला मंच में, जब आप शुरुआत करत हो गाना के, तो कौन गाना ले शुरुआत करत हो? सबसे पहले तो गणपति वंदना रथे। बस शुरू होते जा दीदी अब। गजानंद स्वामी चार भुजाधारी जी, गजानंद स्वामी चार भुजाधारी, गजानंद स्वामी चार भुजाधारी जी, गजानंद स्वामी चार भुजाधारी। जय गणेश भगवान। जय गणेश भगवान। हाँ, ओकर बाद में धीरे से लोगन मन ह गणेश वंदना के बाद में ये चाहथे कि सावित्री दीदी ह शुरुआत होए के बाद में फिर अलग-अलग तरह के करमा, ददरिया, ये सब गाना के मांग होथे, वो आप मन सुनाथव। हाँ। तो जैसे मैं ददरिया कहिहूँ, त कौन टाइप के ददरिया आप ला सुरता हवे? टूरा रंगरेला रे गोंदा के फूल, तोर बोली हा छाती ल मारे हुल। टूरा रंगरेला रे गोंदा के फूल, तोर बोली हा छाती ल मारे हुल। मोला तेहा काबर, मोला तेहा काबर दगा म डारे गा। मोला तेहा काबर, मोला तेहा काबर दगा म डारे गा। अउ करमा में तो अलगे बात हो जाथे फिर। जी। अउ करमा के रिदम घलो बड़ा शानदार होथे। तो वो करमा ला कौन ढंग से आप सोरियाथव? मैं हा करमा ला, रंग झांझर भौजी के डूमर माला, फुंदरा म रंग नइया। रंग झांझर भौजी के डूमर माला, फुंदरा म रंग नइया। ये फुंदरा म रंग नइये, ये फुंदरा म रंग नइये, ये फुंदरा म रंग नइया। रंग झांझर भौजी के डूमर माला, फुंदरा म रंग नइया। रंग झांझर भौजी के डूमर माला, फुंदरा म रंग नइया। बहुत बढ़िया है। अउ आप मोला एक बात बताओ, बीच में शुरू ले, जी। अब आकाशवाणी में घलो आपके गाना, हाँ, बाजे हवे, हाँ। तो जो लोक संगीत के दौर है, जी। वो बीच में अलग-अलग तरह के गाना बनत रहिस हे, लेकिन फिर भी लोकगीत और लोक संगीत तो कालजयी है। आप हमेशा से, जी, लोकगीत ला लेके चले हो। अभी वर्तमान में लोकगीत के फिर से जोन गाना के निर्माण है, वो फिर शुरू होए हवे। तो आप ओकर बारे में का कहिहू? मैं तो यही कहूँ भाई कि लोक संगीत ला लोगन ह कतको भी बदले के कोशिश कर ले, लेकिन जो हमर परंपरा है, वो परंपरा तो रहिबे करी, है ना? जैसे आदमी कपड़ा ले ल जाथे, कभू ये डिजाइन के, तो कभी वो डिजाइन के, कभी वो डिजाइन के, लेकिन वो डिजाइन घलो अलट पलट के वापस आत रहिथे। उहीच फ्राक फिर आही, अउ उहीच लुगरा फेर आही। तो ऐसे टाइप के हवे हमर लोक संगीत घलो, चाहे आदमी कितनो भी बदल के गाए, लेकिन परंपरा परंपराच हे। बिल्कुल सही बात है। तो आपके जगह अब्बड़ अकन गाना के लिस्ट विस्ट घलो बना के रखे रहथव, तो वो गाना मन ल एक एक ठन करके सुनाते हो ना। आपके कोठी में रखाए हवे तेन गाना मन ल निकालो। कोठी में। अब मैं एक ठो गाना गात हूँ, जेला मैं ह सीखे हूँ बहुत बचपन से, बहुत अच्छा प्रिय गीत है वह। ये दे कुरुद कुटेला मुमेला अछोला नंदिया के कछारे कछार, एके झन रेंगत आयो दो। ये दे कुरुद कुटेला मुमेला अछोला नंदिया के कछारे कछार, एके झन रेंगत आयो दोस्त, अउ कोनो नइ भेट्यो, नइ भेट्यो यार, रेंगेंव खारे खार, समुंदक बजार रेंगत आयो दोस्त, अउ कोनो नइ भेट्यो, नइ भेट्यो यार, रेंगेंव खारे खार, समुंदक बजार रेंगत आयो दोस्त। भाई वाह, तो अभी भी आप रात रात भर लोक कला मंच में गा लेथव? गा तो लेथों, लेकिन अब जाए के इच्छा नहीं है भाई। तो आपके लोक कला मंच अभी चलत कि हाँ, चलत है ना, चलत। तो वो लोक कला मंच में अउ अलग-अलग जोन कलाकार मन सन आप गाना गाए रहे हो, आकाशवाणी में जो गाना गाए रहे हो, ओमा के कैसन कैसन गाना ला आप निकाल के रखे हवो? अब ज़्यादा कुछ तो गाना निकाले नहीं हूँ। अउ एक खूबी रहिस हे मोर में कि मैं कभी डायरी नहीं रखत रहे हूँ, लेकिन अब जैसे उम्र होवत जात हे तो हो सकथे भुलात जाहूँ, तेखर सेती अब थोड़ा सा डायरी वायरी बना के चलथों। और कुछ गाना तो डायरी में लिखा है, और सबसे पहले आते साथ सुरता करके ये दे लिफाफा बनाए हूँ। हाँ, बहुत बढ़िया है। तो एमा वही ला मैं हृदय के कोठरी कथों, है ना? हाँ। तो हृदय के कोठी मा का का गाना ला आप निकाल के रखे हो, ते सुनाते रहते हो। यहू बहुत पुराना गीत है, जेमा हमन सीखे हन। लकर धकर रेंगे सैया के पनही टूट जाय, लकर धकर, अउ लकर धकर रेंगे सैया के पनही टूट जाय, अउ सैया ला, हाय रे सैया ला, ले गइया बैरी, गाड़ी छूट जाय, गाड़ी छूट जाय, अउ सैया ला ले गइया बैरी, गाड़ी छूट जाय, गाड़ी छूट जाय। अब हमर गाड़ी अभी नहीं छूटे, काबर कि हमर गाड़ी अभी हावे, ओमा पर्याप्त पेट्रोल वेट्रोल सब रखाए हावे। अब हमर दीदी कर अभी खजाना घलो है गाना के। अभी वर्तमान में जोन रकम ले युवा पीढ़ी मन ह आगू बढ़त हावे, जी। तो का संभावना देखथव आप, ये जोन नवा लइका मन जेन गाना गात तेमा? अब तो कुछ कुछ लइका मन से मैं यही देखत हूँ भाई कि हमर जो पारंपरिक गीत है, जो परंपरा है, वो फिर से वापस आत हे। अउ जैसे कोई है, जैसे नहीं अपनात हे ना, तो हमरे बच्चा मन ओकर विरोध करत हे कि हमन ला, हमर संस्कृति ला लेके चलना है छत्तीसगढ़ी करके। तो एमा बहुत खुशी होथे मोला भी। अउ मैं भी ह अपन जो गुड़िया है संयुक्ता, ओला भी हमेशा यही समझाता हूँ कि बेटा, हमर संस्कृति से बढ़ के कोई चीज़ नहीं। तो वो भी कोशिश करत हे। अउ भी जैसे आप, कहना चाहिए कि जंवारा गीत वगैरह भी आप गाए होबो। जी। आप, कहना चाहिए कि गौरी गौरा गीत गात हो, जी। सुआ के गीत गात हो, तो वो गीत आपके कैसेट के रूप में घलो आए हवे, जी। अलग-अलग जगह में आप सुनाए हवो। जी। तो जंवारा गीत सुरता है दीदी? जी हाँ। सुनाते हो। जब एक हाथ मा खड़क धरे ते अउ दूजे हाथ पसारे, जब एक हाथ मा खड़क धरे ते अउ दूजे हाथ पसारे, अउ धर धर दानव ला मार के दाई, अउ धर धर दानव ला मार के दाई, भय भुइया ले टारे, जगदम्बा भवानी तुही ला सुमिरौं हो, अम्बे महारानी तुही ला सुमिरौं हो, तुही ला सुमिरौं हो, दुर्गे महारानी तुही ला सुमिरौं हो, महामाया दाई तुही ला सुमिरौं हो। बहुत बढ़िया है। अउ अभी का कतक व्यस्तता है दीदी, आप करा सब आवत होही, आप काबर के अतका सीनियर हवो, हाँ, त आथे। कोनो सीखे बर आवत होही, कोनो ह नवा गाना गवाए बर आत होही। अब पहले जैसे जो ज़्यादा जैसे एक्टिव तो नहीं रहा भाई, लेकिन मैं हा ये संगीत ला छोड़ भी नहीं सकूँ और छोड़ना भी नहीं चाहूँ, लेकिन कुछ न कुछ कोशिश जरूर करत रहथों। और भाई मन आथे तो चर्चा वर्चा भी होथे, बैठथे उठथे सब। और जो मोर बस में रथे, ओला मैं बता घलो देथों लइका मन ले। चलो, बहुत बढ़िया गोठ बात करेव। एक ठो गौरी गौरा सुनाते हो, तहन फिर विदा लेते हैं। जोहर जोहर मोर ठाकुर देवता हो, सेवर लागौं मैं तोर। जोहर जोहर मोर ठाकुर देवता, सेवर लागौं मैं तोर। ठाकुर देवता के मड़ी ल छवायेंव वो, झुलेंव परेंव ना के हंसा। ठाकुर देवता के मड़ी ल छवायेंव, झुलेंव परेंव ना के हंसा। हंसा वो चरथे मोर मूंग अउ मोती वो, फूल चना के दार। हंसा वो चरथे मोर मूंग अउ मोती, फूल चना के दार, फूल चना के दार। दीदी, आप हमर कार्यक्रम में आए हो अउ बढ़िया बढ़िया गोठ करे हो हमर मन सन में, बने बने गाना सुनाए हो। हमर इसने कार्यक्रम में आते रहो अउ आज आप मन अपन कीमती समय निकाल के आए हो, तेखर बर आप मन ला धन्यवाद। आप मन ला बहुत धन्यवाद, जो दीदी ला हमेशा याद रखो। जोहार। तो संगवारी हो, अभी हमन सुनत रहेन सावित्री कहार दीदी ला, ओकर मन के बात अउ ओकर सुर ले सजे गीत संगीत ला। अउ आज के कार्यक्रम में अतकेच हे, बस देवा विदा। आप जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार हे।